नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तई खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव और शिल्पी राज के नया गाना हो जइबू मैट्रिक में पास, जोना के राइटर बाड़े पवन पांडे जी और कृष्णा संगम जी, म्यूजिक देले बाड़े आर्या शर्मा भाई। और गाना के सबसे खास बात ई बा कि में विशेष सहयोग के तौर पर जुड़ल बाड़े मनीष कश्यप जी, जो कि ई गाना के टीजर में भी आप लोगन के नजर आई हैं। और कहल ऐसा जा रहा बा कि जोन गाना बा ई लइका लोगन के पढ़ाई खातिर उत्सुक करी, पढ़ाई के विषय में ही ई गाना के बनावल गया बा, डिजाइन कल गया बा। तो मनीष कश्यप जी भी वीडियो शेयर कैले बाड़े। ई वीडियो जोन बा आप लोग टीजर में ही देख सकतानी, लिंक हम नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में दे देम। और काफ़ी शानदार लगल हमें ये कॉन्सेप्ट की पढ़ाई के ऊपर गाना बनल बा। आप लोगन के कैसा लगल कमेंट बॉक्स में बताएं। बाकी आप लोगन के बता दी गाना में मॉडल के रूप में खेसारी लाल यादव जी और साथ में बाड़ी यामिनी सिंह जी। जो फुल वीडियो सॉन्ग बा वो आप लोगन के सुने के मिली 30 नवंबर सुबह 6:15 पर स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर। तो ये अपडेट रहे। अगर आप लोगन के पसंद आयल बा तो लाइक करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और हमने के चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी। हम मिलम आप लोगन के नया वीडियो में नया खबर के साथ। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।